जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर छोटे सा दिनचर्या वाले व्लॉग में। जैसे कि आप देख सकते हो कि हम कहीं जात रहे हैं, तो जाके तो अभी नहीं बता सकों, वो चलही बाद में आप मन ला पता। तो फिर अपन सामान वामान मतलब गाड़ी में डालेन, गाड़ी में डालने के बाद अपन कहाँ निकल गेन अपन राह की ओर। जैसे कि देख सकते हो अपन निकल गेन अब मानपुर से, मानपुर से निकल गेन, ओकर बाद कुछ समय बाद अपन 2 hours later. तो संगवारी हो, पहुंच गेन 2 घंटा बाद अपन कहाँ, अपन लोकेशन पे। लोकेशन पहुंच गेन, ओकर बाद अपन साथ में रहिसे का, जैसे कि देख सकते हो पार्टी रहिसे, पार्टी चिकन वाला, तो बहुत सारा कुकरी रहिसे। और वो आ रहे हैं हमन ह कहाँ, तेरेगांव स्कूल। तेरेगांव स्कूल में जामड़े पापा के स्कूल में होत रहिसे एनुअल फंक्शन। तो संदीप मामा तो फुल मॉडलिंग करत रहिसे, तो हरा हरा रहिसे पेड़ पौधा मन ला हम देखते देखते अंदर घुस गेन। स्टार्टिंग रहिसे सुबेरे के बात हरे। फिर का, लइका मन ह क्लासरूम में रहिन, तैयारी चलत रहिसे, तैयारी करत रहिन, तो लइका मन सन मस्ती करत करत 2 मिनट इकर ला सुन लो। हेलो करो, हेलो। फिर का है, अपन निकल गेन कहाँ, दूसरा लोकेशन में। दूसरा लोकेशन में अपन निकल गेन, तो फिर अपन वहाँ लोकेशन में पहुँचे के बाद पता चलिस कि लइका मन तो मस्ती करत रहिन, और वो मस्ती करत रहिन का अपन मनमानी वाला, जो भी चाहे वो करो, वैसे सिस्टम रथे नहीं। जब अपन पारी आथे त, तो वैसने कुछ करत रहिन, तो फिर हमन पहुँच गेन, हमन पहुँच गेन तो अब इच्छा करिस हमरो। तो अभी डर लागे, देखत रह ना। धीरे धीरे। नहीं, ब्रेक डांस अगर खतरनाक पे का थे। चल घुमा। जैसे मोला घुमा, उसमें घुमा। ऐसे घुमा, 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 ऐसे। घुमा, हाँ। घुमा तो ना, घुमा। 3, 2, 1। हो गया, हो गया, हो गया, हो गया। रोक, रोक, रोक। बाप रे, अति जान तो आप मन सोच भी नहीं सकत हो कि कैसे टाइप से लगे रहिसे हमला। तो मैं तो पूरा एकदम का बताऊँ, फिर झूला उला निकाल दिस, निकाले ल बोलिस मम्मी हा, फिर निकाल दिस, फिर अपन पहुँच गेन फिर कहाँ, जहाँ अपन ला मेन लोकेशन रहिसे तेरेगांव में एनुअल होत रहिसे जामड़े पापा के स्कूल में। तो फिर वहाँ पहुँचेन, ओकर बाद वहाँ सब पूरा सकला गे गाँव के सियान, दीदी, भाई, बहिनी, सब लइका पिचका मन ह। तो लइका पिचका मन के तो प्रोग्राम रहिसे, तो मन तो आना रहिसे, है नी। तो अपन मन भी क्लासरूम में गेन, तो फिर देखथन, तो फिर एक से एक तैयार होत रहिन लइका मन। तो फिर देखो, ओकर बाद चालू हो गए प्रोग्राम। फिर का है, प्रोग्राम खत्म होने के बाद जो रहिसे चिकन, वो लइका मन के रहिसे भैया, गाँव वाले मन तो बाद में खाई, पहली लइका मन प्रोग्राम, इसलिए लइका भी के मन खाइन। ओकर बाद हमन थोड़ा सा नज़र फिर चले गए किचन गार्डन की ओर, तो फिर थोड़ा देर फिर नज़ारा ल देखेन। ओकर बाद गाँव वाले मन सब झन पूरा अंतिम मांदी बोलथे, ओला बैठिन। ओकर बाद अपन सामान मन ला फिर ले जात रहेन, ले जात रहेन, तो देख ना करिया कुकुर ह कैसे आगू आगू में आत रहिस, जान मान मुही ला वीडियो में आना है करके। फिर अपन फिर से डबल खाना खाए बर बैठ गेन, खाना वाना खाए बर फिर से खा डलेन। ओकर बाद निकल गेन कहना अपन घर की ओर, घर की ओर निकलेन, फिर गाना वाना चालू करके मस्त सुनत सुनत जात रहेन। अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करके जरूर कमेंट्स करके बताहू। धन्यवाद।